जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर यूट्यूब चैनल एसकेसीजी भक्ति मा बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आप मन हमर यूट्यूब के माध्यम से जस झांकी से जुड़े गीतकार अउ गायक मन के इंटरव्यू लेथन। त आज हमर पहुना हे हमर दीदी मोनिका साहू। त आज हमन ओकर इंटरव्यू लेबो। त मोनिका दीदी, आप मन के हमर यूट्यूब चैनल मा बहुत बहुत स्वागत हे। जी। त मोनिका दीदी, आप मन के निजी निवास कहाँ हे अभी? पेंड्री, राजनांदगांव, छत्तीसगढ़ में। त अभी आप मन पढ़ाई करत हो ना? नहीं, 10वीं पढ़ के छोड़ दे हँव। त संगवारी हो, मोनिका साहू ला आप मन ह जस झांकी के माध्यम से बिल्कुल जानत हो। आप मन के मंडली का नाम हे दीदी? जय माँ बमलेश्वरी बालिका सेवा भजन मंडली, ग्राम पेंड्री, जिला राजनांदगांव। त आप मन के जस में कइसे रुचि लगिस हे? मतलब मोर दादा के यहाँ जो मोर संचालक हे, ओकर यहाँ पितर मानत रिहिस हे, त ओकर यहाँ मोला बुलाए रिहिस, त मैं गेंव, त ओकर घर जस चलत रिहिस, त मोला शौक लगिस कि ओकर मन संग जाए के, फिर मैं वहीं से चालू करे हँव जाए के। त जइसे कि आप मन ला लगभग 4-5 साल होगे ना हाँ। जावत, तो आप मन के स्टार्टिंग में भी बहुत अच्छा चलत रहिस आप मन के प्रतियोगिता ह। हाँ। पहिली कौन से गाना गाते हो? हमन पहिली गात रहेन शीतला जुड़वास में, हो वइसे जस लगावो दाई, शीतला भवानी के महिमा जस लगावो ना। हो वइसे जस लगावो दाई, शीतला भवानी के महिमा जस लगावो ना। शीतल होके काली माई, शीतल होके काली माई, जस लगावो दाई, शीतला भवानी के महिमा जस लगावो ना। संगवारी हो, ये गाना ला आप मन बिल्कुल प्रतियोगिता मंच के माध्यम से बिल्कुल जानत हो। अउ एकर गायिका हे मोनिका साहू। त ये गीत के गीतकार कोन हे? एकर रचनाकार हे श्री जन्मेजय यादव जी। त सबसे पहिली आप मन उखरे गीत गात रहे हो? हाँ। त कइसे मुलाकात होइस हे आप मन से गुरुजी से? नहीं, गाँवच के हरे रचनाकार ह, त ओला शुरू से जानथन हमन ह। त अभी आप मन ह नवा गाना गावत हो, जइसे कि हमन जानत हे, त वो गाना ला एक बार गा के बताओ। हो जगह जगह बसाए तैं धाम वो माता रानी, जगह जगह बसाए तैं धाम। छत्तीसगढ़ महतारी ऋणी हे, ओ, छत्तीसगढ़ महतारी ऋणी हे, कइसे चुकाही दाम वो माता रानी। जगह जगह बसाए तैं धाम वो माता रानी, जगह जगह बसाए तैं धाम। अउ ये गीत के गीतकार कोन हरे? ए गीत के रचनाकार हे श्री भुवनेश्वर प्रसाद साहू जी भेड़ी से। त गुरुजी से कइसे मुलाकात होइस हे? ए हमन अभी जस में निकलेन ना, त वही साइड पूरा पता चलिस कि बहुत अकन मंडली हे ना, एकर रचना जो मंगथे, त वइसे जाते जाते पता चलिस हे। त जइसे दीदी, आप मन ह प्रतियोगिता मंच में कहाँ-कहाँ अभी तक अपन प्रस्तुति दे चुके हो? अभी तक हमन दुर्ग इलाका साइड दे चुके हन, रायपुर, खैरागढ़, धमधा, अउ ए साइड मांगाटोला साइड। त आप मन प्रतियोगिता मंच में कौन से इलाका से प्रसिद्ध हो? हमन रायपुर साइड, वो डहन सबसे ज्यादा प्रसिद्ध हो हन, अउ वो साइड अच्छा इनाम रिहिस हमर। वो ऐसे कोई जगह नहीं होही रायपुर में जिहाँ हमर इनाम ह जीरो लगिस होही, पूरा डहन हमर इनाम लगे हे, अउ वही साइड हमन फेमस हो हन। त जइसे कि आप मन ह गाय के साथ-साथ ढोलक भी वादन करथो, तो आप मन ढोलक वादन कहाँ से सीखे हो? मैं ह मोर दादा से सीखे हूँ, लोकेश्वर साहू से, अउ वो अभी हमर बीच नहीं हे, ओकर डेथ हो गए हे, त ओकरे से सीखे हूँ मैं। त जइसे कि हमन जानथन, आप मन ह जस झांकी से जुड़े हो, है ना, तो आप मन ह कम उम्र में अतना प्रसिद्धि प्राप्त करे हो, त हमर दर्शक ला आप मन कुछ बोलना चाहत हो? मैं दर्शक मन ला सिर्फ इतना बोलना चाहत हूँ कि अपन गुरु जी के सम्मान करो अउ बड़े छोटे दोनों मिल के रहो। अउ बस इतना बोलना है भैया, समझ नहीं आया। त संगवारी हो, ये तो रही जस गायिका मोनिका साहू जी के इंटरव्यू। त अइसने नया नया वीडियो देखे अउ सुने बर हमर यूट्यूब चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब करो। त मोनिका जी, जाती जाती एक विदाई गीत। ओ, बेटी ला बिदा करबो, दाई ला बिदा करबो, बेटी ला बिदा करबो। भैया के आईडी ला लाइक, शेयर, कमेंट जरूर करहू। धन्यवाद। जय जोहार।